कृष्ण भगवान, बजरंग बली, सामत दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओज प्रकारे आपणे बंजारा समाजेरो असो संत रामराव बापू आणि जेरेकंती ए बंजारा समाजेर माई सुरुवातीती भजन कीर्तनेरो सुरुवात असो हरिभक्त परायण संत गुरुवरे प्रेमदासजी बापू, एने सेन कोटी कोटी नमस्कार करतो हो। आज रे आपणे फकीरा नाईक तांडा आपण जे आजेरो कार्यक्रम हनुमान जयंती निमित्तेती लिदे छा। अब हनुमान ई चिरंजीव छ, ई साक्षात छ, ई बजरंग बली तमारे हमारे माई रात दन जागृत छ। ओन मरण छेनी। अन ओर जाण ओळख करे सारू आपणे भजन कीर्तने माईती विचार करेवाळ छा। आणि ओरे सामू एक धावा, एक प्रार्थना के भगवान हमारे नगरवासीन हारो भरो रखाड, तार भक्तेन सद्बुद्धि सद्विचार द, असे तरेर आपण प्रार्थना करेवाळ छा। आजेर कार्यक्रमे माई सुद्धा हमारे बाबूलालजी महाराज उपस्थित छ, ओरोई कार्यक्रम छ। हेलो। तो आपण बडे ध्यान चित्तेती सांभळो। अभी जे तमार तांडेर नाम से यूट्यूबेम चार वडी जायवाळ छ। तो मेरे भाइयो, आपण देखा एक वृत्ती, आपण बडे भाग्यवान छा। आपणे दादा पडदादान वात कोनी मळी, आज आपणेन वो वात मळी छ। दिल्ली मुंबई काई चालरो छ, पुणा हैदराबाद काई चालरो छ, आपण घर बेठू टीव्ही देखरे छा, मोबाईले पर 1 मिनिटे वात करलेरे छा। महाराज हमनेन तारका चाव छ, 1 मिनिटे बोललेरे छा। तो युग आपण भाग्यवान छा, ये युगेरो आचो फायदो ला, आपण गैर फायदो मत लो, नाच नकळे मत फसो, आचरड बाचरड माई आयुष्य बर्बाद मत करो, की जेती जीवनेरो उद्धार वछ, ऊ भगवानेरो नाम छ, भगवानेरो नाम छ। आणि ई साधू संत आपल्याला कळाते आरे छ। हमारे आपणे तांडेर फार भाग्यवान से एकच जाधव परिवार छ। ओरे माई हमारे विश्वनाथ गुरुजी नाईक आणि से तमार परिवार, म तमने सेन नमस्कार करतानी आप तम से बेटे जो कोण एकदा जोर के साथ जयकारा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। मेरे भाइयो, हा, सेवालाल महाराज की। परल मंडळी तो बोलेच कोनी। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। मेरे भाइयो, आपणेन वन जागृत करेर छ, ओरे कनती आशीर्वाद मांगेर छ, गचप गचप जमेवाळ छेनी। साधू संत एके ठिकाणी के, बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। आपण ओन नजरेम खुबेत जावा, ओन आपण तळमळ वाटीची आहे। असे तरेर एकदा जोर के साथ जयकारा, कार्यक्रमेन सुरुवात करा। बजरंग बली की, सेवालाल महाराज की, सामा दादा की, पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, बजरंग बली, सामा दादा, सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, बोलो रे भाई सब संतन। कोण हाक मारू सगुणा भावे, हे गजराव। उपरेर आवाज, उपरेर। कोण हाक मारू सगुणा भावे। बाजीर काढ मारे भगतुरे। अब जो आपण बजरंग बलीर आपण होम यज्ञ किदे, हा, ओर नामेर भंडारो किदे, हा, अन ओर लार उद्देश काई की आपणे नगरवासीन शांती मळ, सद्बुद्धी मळ, सद्विचार मळ। भाईयो, ये युगेर माई, आज जे कलियुगेर माई, येन राम प्रभुरो वरदान छ की तू साक्षात्कार छ, जिवंत छ। तारेकन जे भक्त लोक आये, ओर दुःख निवारण करेवाळो असो बजरंग बली। तो मेरे भाइयो, ओन म प्रार्थना करतो हो, महाबाल जो धावा किदो, हा, सेर घटे घटेर माई वसेवाळ, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ, हा, की ओरे मनेमा आपण खूब बेजावा करताणी धावा किदे, प्रार्थना किदे। दुसरे भजनेमा म बजरंग बलीर एक स्तुती करू छु अन कार्यक्रमेन सुरुवात करू छु। धाव रे, धाव रे हनुमंता हो, धाव रे, धाव रे हनुमंता हो। धाव रे, धाव रे हनुमंता तू, धाव रे, धाव रे हनुमंता तू। महाराज की। हो, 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 हो। म्हणजे का करावू छु की आपण कतरा जागृत छा। एक भगवानेर नाम आपल्याला चेतना जागृत करेवाळ छ। आपण जागृत रहा, कारण बोले माई तमारे हमारे माई बोलेवाळो मुच्छ करताणी बोले धावा। काने माई कवच शोभा, हाते माई गदा। उडी मारन साथ करेन सदा हो। हो, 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 हो। हवाल हवाले जना गुरुजी को, अरे भजन कीर्तन काई? हा, अरे भजन कीर्तन कसे सारू? पोथी पुराण कसे सारू? सत्संग कसे सारू? ई वात आपण जर समजन ले सका कमी, तर ई वात आपण कळेवाळ छेनी। ओ संत कच की 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी रे राम। ऊ घडी कुणस? हमारो जो शेवटेरो क्षण, हमारो जो शेवटेरो क्षणे प भगवानेर नाम आणो। अरे तम हम तो जायवाळ छा, मरेवाळ छा, पण ऊ शेवटेर क्षणे प नाम आये सारू, जेनाती तमने हमने कळे लगो, ओतनेती भगवानेर नामेम आपण चिंतन करते रही चाय। बाई हो, भिया हो, तम बेटे जकोण से देवेर स्वरूप छो, मार याडी भेन बेटी जकोण से देवीर स्वरूप छ, आणि ओर सारू भजन कीर्तन पोथी पुराण छ। करताणी तमने न जाण ओळख कर देवाळो असो बजरंग बली, ओळख करदन देवाळ याडी जगदंबा देवी, करताणी ओन धावा। धाव रे, धाव रे हनुमंता हो। हो, हो, काने माई कवच शोभा, हाते माई गदा। वेळ बरसे उडी मारन साथ करेन सदा तू हो। हो, हो, भूत पिशाचीर पगे हेट, दाना भूतेरी जाती बाट। ओ याडा एन तारी वाट, दासेन दे कलीम भेट हो। हो, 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 हो। आजेर कलियुगेर माई, ओ मेरे भाइयो, भूत पिशाचीर पगे हेट आपणे जे जीवनेर विचारेर बिगाड करेवाळेचं काम करो, मद मत्सर भूतेर अवतार ओर नैनाट करेवाळो असो परमात्मा बजरंग बली छ। करताणी जागृत छ, जागृत छ मेरे भाइयो। ओरे सारू बजरंग बली जागृत म्हणजे काई? की तमारे हमारे माई आरो जारो, ई श्वासोश्वास, ई ओरो स्वरूप छ। ओ मेरे भाइयो, करताणी भूत पिशाच। हो, हो, भूत पिशाचीर पगे हेट, दाना भूतेरी जाती बाट। अनुभव। एमलो जो मनक्या, बाईयो, भियावो, जो बजरंग बलीर नाम चिंतन करिये, चिंतन करतो रिये, ओर मने माई भूत पिशाच बिलकुल मने मा आव कोनी। आसु शक्ति ओरे नामेम छ। करतानी कोई आडा येन चारी वाट, दाजेन दे दातली म बेटा हो। जममाळी न मारो लात, प्रभु रामेरे संगत साथ। माये माये न कीदो चित, कई मलू न वतायो हात हो। रामेन लक्ष्मणेन चोरन ले जावाळ, आई माई रावण। अरे ओरो नाश करेवाळो, ओन खतम करेवाळो, ओन मारेवाळो बजरंग बली छ। म्हणजे राम कोण तमारो छी, लक्ष्मण कोण तमारो लक्ष्य, येन चोरन ले जावाळ आई रावण, माई रावण कोण? गर्व आणि अभिमान, येन गर्व अभिमानेन नष्ट करेवाळो बजरंग बली। करतानी हो, हो, चिरंजीव साक्षात कलीमा, धावा कर प्रेम बोलीमा। प्रकट वेजो मारे धावामा, माथ मेलू छू तारे चरणेमा। ए बजरंग बली। हो, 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 हो। चंदन, चंदन फकरू जाधव येरे सामती 51 रुपया हमारे भजन मंडळ आशीर्वाद। कैलासवासी परशुराम फकरू जाधव वोरे नामेती 51 रुपया आशीर्वाद। दिगंबर रामचंद्र राठोड येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। नामदेव रामचंद्र राठोड येरे सामती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। तम अमर रेवाळ छो। ये यूट्यूब ती सारी दुनियाम प्रसार वेवाळ छो। बडे भाग्यवान छो। ई युग तम भाग्यवान समजो, भाग्यवान। आणि ये युगेरो फायदो लो, आचो लो। नकलेर फायदो मत लो, नकलेम फसो मत, आचरण बाचरण फसो मत। तुकडोजी बाबा एके ठिकाणी को, कोण दिवस येईल कैसा, कोण जाणतो। गॅरंटी छ काई ये जीवनेर आपणेन? हम अतरा दन बचिया आणि ओर बाद मरिया करतानी। कोनी कोनी, बुडत हे जन देखवेना डोळा, म्हणूनी कनवळा येत असे। ए जे साधू संत तमार हितेरी वात जगारे छ। समजो, समजो, नतर आपण हनू कत नव। मारी याडी बेनो, तम आटो छाणो छो चाळणी चाळणी। आटो, ज्यारेर आटो बाटी करच जना। उ चाळणी काई करच? आचो आचो आटो हेट फेक दच। बसका बसका छाती पर काढच। हा, अन छादळा काई करच? ज्यार झाटक जना बुंडा बुंडा बार काढ दच अन आचा ज्यार पेटे पर काढच। म्हणजे मारो केर तात्पर्य, हम चाळणीर विचार करिया, मळे हुए जीवन जिंदगी में फस जाया। आचे विचार गमा दिया, आचे लोक गमा दिया, हम नास नकल भसका सरी छाती पर लेन पडे रिया। कत आय कती कोनी, काई लगो काई कोनी। ई गत नव। अरे हम छादळार विचार करा, हमनेन आचो कळच, भला कळच, झेर कळच, खरो कळच, खोटो कळच। हम देवेन दोष मत दो। तमार जीवनेर दोषी दुसर कोई छेनी। तमार जीवनेर शिल्पकार तमच छो। ये जीवनेन कू घडायरो, कू रेरो। मेरे भाइयो, छादळार विचार करा, ओरे बाद हम बाणीर विचार करी चाय। बाणी घरे माईर कचरो झाडन काढच, कचरो झाडन करच, अन घर स्वच्छता रखाडच। ई जीवन, अरे, बड कठीणेती मळो छ। हा, मेरे भाइयो, करतानी, धाव रे, धाव रे, हनुमंता हो। साक्षात कलीमा धावा कर प्रेम बोलीमा। तारे चरणेमा। हो, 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 हो। धन्य भाग्यवान नगरी छ। ई जो तम योग घडान लाये छो, एक बजरंग बली रे आज हनुमान जयंती निमित्तेती मेरे भाइयो, ओर नामेती आपण जना पंगत करनाके, आज ओर नामेती आपण ई जे भगवानेर गजर कररे छा, एक ध्यानेम लो, आपण परभाती बाटी खालदे तो सांज भूक लाग जावछ। पण भगवानेर नामेर एक ई भोजन छ, भोजन छ, भोजन छ। एक तन मन धनेती विश्वासेती खाओ, तमार जीवेरो उद्धार, पिढीरो उद्धार, नगरीरो उद्धार, मळे हुए आयुष्यरो उद्धार। हानु संत कच करताणी अन प्रभु नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ रे, समाधान आनंद पाओ रे। प्रभु नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ, समाधान आनंद पाओ रे। प्रभु नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ, समाधान आनंद पाओ रे। हरि नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ, समाधान आनंद पाओ रे। बाई आत्मा भाग्यवान। पुण्यती योग तमेन। प्रेम भावेती हरि गुण गाओ, बड़ा गाओ, समाधान आनंद पाओ। हरि नामेरो भंडारो गाओ, बड़ा गाओ, समाधान आनंद पाओ। हा, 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 बडे भाग्यवान छा। ई वात एखादी वाग्यान कोनी मळो, भेड्यान कोनी मळो, हा, जनावरेन कोनी मळो, तम भाग्यवान छो, तम देवेरो स्वरूप छो, फक्त समजल लो, समजल लो। हरि नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ, समाधान आनंद पाओ। हरि नामेरो भंडारो खाओ, बड़ा खाओ, आनंद समाधान पाओ। तम जाण लीजो। निर्मळ गंगा नाही रीजो। ई वात ध्यान माय लाओ। फेर हमने नकल सामळू वाट, वलटी सलटी वाट, आचो वाटच, हासू वाटच, पण मात्र नकल कस? मेरे भाइयो, म लार एक भजन बोलगो तो, लार बकम दन वेगे। कुणसो? अन वरज बाई आपण से पकडारे छा। डामराळी कासारी फेलगी र, मोठे हाती नटी डोडी गलगी र। ए डामराळी कासारी। कळी काई वात तमने ना? डामराळी खात म्हणजे काई? ई जो मुकाबला, वलटी सलटी वात, नकली वात, अन केन पकडरीची? मालम छ तमने ना? ई जे नकल जो रच नी, मुकाबला जो रच नी, केन पकडच वो? छ तमने ध्यान, बीमारी केन आवच? कमजोर मनक्यान आवच। वो बीमारी कमजोर मनक्यान पकडच। जो ई मुकाबला, नाच नकल, खराब वात, वो बीमारी कुण पकडावच? की हम धर्मेती छेटी छा, भगवानेर नामेती छेटी छा, करताणी ओमा हम पटापट पकडा जावचा। अन वो हमने मिठी लागच, दुर्भाग्य छ, दुर्भाग्य। तमने समझायवाळो कोई छेनी। चलो गो गुरु रे प्रेमदासजी बाबा, करताणी समझो। प्रभु नामेरो भंडारो। योगा योगेती मळोच मोको। राम नामेन गोको। हॅलो, बापून आये हुए सप्रेम भेट उद्धव चंदर जाधव इंदूर सामुती 51 रुपया, डॉक्टर राठोड भारत, किसनराव कोणी? इंदूर सामुती 101 रुपया। नामदेव गोविंद राठोड, रुई तांडा, इंदूर सामुती 11 रुपया। कैलासवासी दुदाबाई चंदर जाधव, इंदूर सामुती 21 रुपया। अशोक बळीराम राठोड, वर्तळा तांडा, इंदूर सामुती 51 रुपया। केशव हरिचंद्र जाधव, फकीरा तांडा, इंदूर सामुती 51 रुपया। ईश्वर बालू राठोड, भनकुबाई तांडा, इंदूर सामुती 51 रुपया। सोन्याबाई तान्याबाई ईश्वर राठोड, इंदूर सामुती 51 रुपया। अशोक पांडुरंग जाधव, इंदूर सामुती 21 रुपया। राहुल अशोक जाधव, इंदूर सामुती 11 रुपया। असे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, प्रभु सेवालाल महाराजेन धावा करूचू, सामदादान धावा करूचू, जे बजरंग बलीन धावा करूचू की जेर नामेर आज भंडारो छ। मारे भक्तजने पर से पर कृपा कर, सेन सद्बुद्धी द। फक्त हमारे सामू अतराज मागणी छ, कुणस मागणी? भगवाने सामू धावा करणो अन तमारे सारू आची वात मांग देणो। अतराज काम छ हमारे सामू। हम काही करानी, फक्त हम तमार एजंट छा, हम तमार सेवक छा, करतानी। सेवालाल तारी कुर्बानी दरे दरे रा, ए बगदूप। सेवालाल तारी कुर्बानी दरे दरे रा, ए बगदूप। सेवालाल, पांडुरंगा, ए सामदादा, बजरंग बली, हम काळे मातेर मनक्या छा, पाऊल पाऊल चुका छा, तारे सामू अरदास करे छा, विनंती करे छा। काई मांगेवाळ छा भगवाने कन? अरे सुख देनी ऊ, धन दौलत देनी, पण काई मांगेरो? सुख मत मांगो, धन दौलत मांगो। अरे सुख मांगेरो तो तम निर्व्यसनी बणो। व्यसनेती छेटी रो, व्यसनेती अधोगती जीवन मत करो, ऑटोमॅटिक सुख मळ जावच। अरे वावरे भगवान छ, मेहनत करो, ई पूजा छ। अरे वावरे माईती निकळेवाळो भगवान छ, अन्न हेची परब्रह्म। हमार वावर पिकत करतानी, हमार शान छो। ओरकन काईच मत मांगो, ओरकन फक्त एकच वात मांगो की भगवान हमने सद्बुद्धी द। अरे हम जना तम हमने फोन किदे, हम प्रवास करते आहे, प्रवास काय सदे कते काय? वाटेती आडामोडा, कती वतार, कती चढ, कती गतिरोधक, जो तमारा हमारा आयुष्य रस्ता छ, जो रस्ता छ नी प्रवासेरो, जेरी केरी 60 वर्ष, केरी 80 वर्ष, केरी 100 वर्षेरो, ई आडामोडारो प्रवास, ई सुखमय जाव करतानी ओरे सारू। सेवालाल। हमारे डॉक्टर राठोड भारत किशनराव येरे सामती 151 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। तारे ऊपर सेरो भरोसो ना मेरा जगोड़ी। संसार परपंच सुखी रकाडा सेवक नवाद गाडी। बारकाईती सांभळो, ए शब्द नव्हे, भजन नव्हे, तमने इशारा छ, इशारा, एक प्रकारे मंत्र छ। अरे माथो दुखेन लगो, ताव आयन लगो, डॉक्टर कन जान इंजेक्शन गोळी लेलाचा, नीट करलाचा। जो तमने एक विचार, हा, अन मन जर बिगडगो तो ओर दवाखानो कुणसो छ मालम तमने ना, वो हरिनामेरो छ, सत्संगत छ, ई जीवन पुन्हा पुन्हा मळे सरीको छेनी। करतानी तारे ऊपर सेरो भरोसो नामेर चगवडी, संसार परपंच सुखी रकाडा शेवट न बाद गाडी। 3.5 हातेर गाडी, घरेर गाडी, नगरीर गाडी, समाजेर गाडी, ई तार सेवकेर हाक छ के समाजे सारू, समाजे सारू। Hello. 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 बाबाजीन आई हुई सप्रेम भेट। चंदर फकरू जाधव, कैलासवासी दुधाबाई चंदर जाधव, माधव चंदर जाधव, चांगनोबाई माधव जाधव, सेरे सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट। ओत साथोसाथ प्रकाश माधव जाधव, अंजनाबाई प्रकाश जाधव, प्रीती प्रकाश जाधव, आरती प्रकाश जाधव, श्रावण प्रकाश जाधव, इंदू सामुती सुद्धा 101 रुपयारो आशीर्वाद। ओत साथोसाथ गोवर्धन काळबा जाधव, कैलासवासी मुक्ताबाई गोवर्धन जाधव, देवीदास गोवर्धन जाधव, सीमाबाई देवीदास जाधव, इंदूर सेर सामुती 101 रुपयार। मधुकर सकाराम राठोड एरे सामुती 50 रुपया। किसन कंटीराम चव्हाण एरे सामुती 21 रुपया। और साथोसाथ शंकर हरिचंद्र जाधव 21 रुपया। कृष्णा गोविंद जाधव 21 रुपया। सुमित बाबू जाधव 21 रुपया। लक्ष्मण हरिदास राठोड एरे सामुती 51 रुपया। प्रवीण गणेश चव्हाण एरे सामुती सुद्धा बाबाजीन 51 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, बार काई सांभळो, बार याडी भेनो, तरुण पिढीयो, म गुरुवरे प्रेमदास बापू कन जना अनुग्रह लिदो, जना मन एक मंत्र दिनो तो, ज्योतिराम, अरे पाऊल पाऊल यत्न करणो, पाऊल पाऊल यत्न, ई तमार सेर उपयोगी छ। हमारे जना सर गुरुजी को, हमारे नायक जी को, हा, भावसिंग, काई? विश्वनाथ गुरुजी जना मन को, महाराज, जग बिगड़गो, आ समाजेन केवाळ फार छेनी, फार कठीण छ, कठीण छ। भाईयो, बडाईर बात कोनी, म जो बोलरो छु, तमने कल्पना वेणो, ये तरुण पिढीन काई मालम छेनी। जो ब्रह्म, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, art, commerce, science, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, जो तीन वाते जग छ, जो कळत न कळत तार बंजारा समाजेर माई, अरे तीन घराणा देणगीर छ, देणगीर छ। अन तिन्ही घराणार तीन काम अलग छ। इतिहास बडाई कोनी केरो। भीमा धर्मणीन बाल बच्चा कोनी र, भीमा धर्मणी तपस्या किदे, ओन याडी जगदंबा देवी अमृत घुटी दिनी। जना समाजेन मातो टेकेन, वो घराणेम सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव महाराज, समाजेन मातो टेकेन। अब ये घरेन बाजू काढो, ढूंढो वो दुसरो घर छेनी। दुसरो, अरे, मारो समाज पाल पचेडा र, जंगल झाडी र, शिक्षणेती छेटी र। मेरे भाइयो, पण जना हम एकांदी गामेम तांडेम आवा, दी तीन दन रेवण लाग, पटल्या कन नाम लखावण लाग, चौथे दन गाम छोडन जावण लाग। शिक्षण कतेरो? जना फुलसिंग नायकेन बाल बच्चा कोनी र? फुलसिंग नायक जेतालाल महाराजेर वारी किदो, आशीर्वाद मळो की जो तार पेट दी लाल जन्मेन आय, राजू हाजू, म्हणजे वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक, वो जना जन्मेन आय, जना वो कुळ कायदा काढो नष्ट किदे, हम स्थायिक वस्ती वेगे, आज वंदेर करपाती, वसंतराव नाईकेर करपाती, आज हमार छोरी छपचार class 1, class 2 officer सामळेन मळच दिल्ली मुंबईन, ई ऊ घराणो समाजेम काम करे सारू जोडी आवच, जोडी आवच। घर चलायेन बाई आणि भिया लागच, 3.5 हात घरेन चलायेन मन आणि बुद्धी लागच, दन आणि रात छ, चांद आणि सूर्या छ, राम आणि लक्ष्मण छ। असे तरेर वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक, सुधाकरराव नाईक, मनोहरराव नाईक, इतिहास तार समाजेम, बडाई कोनी केरो। जना तिसरो घराणो, अरे समाज प्रबोधन कच, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, जेरे कंदी प्रेमदास बापूर कंदी 30,000 भजन, मारे सामती 15,000 भजन, एक ग्रंथ निकळो छ सती सामतेरो चरित्र ग्रंथ। ई तमार करपा छ, तमार आशीर्वाद। अन मार लार बोलेवाळ कुण छ? मार बेटा छ बेटा, मन पाच बेटा, अन जेर पैकी तीन मार सोबत। म बडाई कोनी केरो। अरे समाजेन ई कळी जाय। अरे प्रेमदास महाराजेरो घराणो, प्रेमदास महाराज ओर लार दूसरे नंबरेरो, आंग चार चार लोग झील करते थे। दी दी मनक्या झील सिखायेवाळो वो हमारे परसराम भाई, हम तीन भाई। ओरे बाद देखो रे, ज्योतिराम महाराजेर छपचार, तीन छपचार बडा वरो सोबत। अरे आपण किम जारे छा, आपण कत दारू पीरे, कत गंजीपा रमरे, ई जीवन पुन्हा पुन्हा मळे सरीको छेनी, ई तमने के सारू ई उदाहरण देरो छु म। बडाईर बात कोनी। अन प्रबोधन येन ये घराणेन काई छ, ये घराणेन देणगी छ, देणगी छ। हमार आई वडीलेन साधू संतेर घण छंद र, शुक्रवार शुक्रवार जुने नंगारा भजन बोलाव आणि साधू संतेर सेवा कर। साधू संतेर आशीर्वाद मळो, प्रेमदास बापूर छंद लागो, माऊरगडेन गो भजनेन। देवदेव शरीफ कार्यक्रम किदो। लारे दन सर्व तीर्थ वडगुंपा सामू जारो। एक डोकरी हाते माई लकडी लेन जग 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 जग। अन ऊ कच, बेटा, बेटा, कुणसो छोरा रातेन बोलो। याडी यही बोलो, काई नाम छेर? तो प्रेमदास, प्रेमदास। तो माते परेन हात पेरी, गळे माई माळ घाल दिनी। अन वोन केनाकी, जो बेटा, तू भजन कीर्तन कर, तार जीभे खांदे छू। वो याडीर आशीर्वाद। आणि होटो मुंडो पेरे तो डोकरी ग्याप। वोन पूछे, तू याडी कतरी छी? म 62 छू, 62। भाईयो, वो याडीर करपा छ, सपने मा आन कच, जगदंबाई म छू, वटांगळीर सती म छू, सरस्वती म छू, करतानी परिवार तमार समाजेन। मन को तम प्रेमदास महाराजेर आंग कवी कुण छ? बता, बडाई वात कोनी केरो म। नवी चाली दिशी जे नवीन प्रबोधन, वोनु काई 87 वर्ष आयुष्य बिताय। आज म 68 वर्ष रनिंग एम छू, 55 वर्ष समाज सेवा वेगी। मन काई नास नकल बोलते आहे कोनी, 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 ई तमार करपा छ करतानी। अन सेवालाल तारी करपा। भोळे भाळे भक्त तार मारग दुगारी। अमर करता इच्छा मनेरी। कतराक दन निकले फस्या, कतराक दन मुकाबला फस्या, कतराक दन पातेम ग्या, कतराक दन आगाऊ संतेम रिया। अरे यदि काई उद्धार होत है तर समाजेरो, वो तो परन देखो, काई बर्बाद वेगो मारो समाज, बर्बाद वेगो। ए भाइयो, कारण आज हमने दुःख वाटच, दुःख वाटच। जगेरो तू जग तारू सेवा अवतारी। युगे युगे मा अवतार लीधो रक्षण धर्मेरी। जना जना धर्मेर कल्याणी हुई, जना जना भगवान अवतार लेतानी। अरे अवतार म्हणजे काई? अरे एज साधु संत ओरज अवसर माई समाजेर प्रबोधन करन चले जावच। हा, करतानी समजाय सारू। सेवालाल तारी कुर्बानी। हॅलो। बापून आयो हे सप्रेम भेट या भजनेरे बद्दल हमारे ऋषिकेश उद्धव जाधव एंदूर सामुती 51 रुपया, अभिषेक उद्धव जाधव एंदूर सामुती 51 रुपया, सौभाग्यवती कविताबाई उद्धव जाधव एंदूर सामुती 51 रुपया, शिवाजी जयराम जाधव एंदूर सामुती 51 रुपया, कंटीराम काळबा जाधव एंदूर सामुती 51 रुपया, उत्तम कंटीराम जाधव एंदूर सामुती 51 रुपया, चंदर फकरू जाधव एंदूर सामुती 21 रुपया, कैलासवासी दुधाबाई चंदर जाधव एंदूर सामुती 21 रुपया, रुद्रा अमोल जाधव एंदूर सामुती 21 रुपया, पवन गजानन जाधव एंदूर सामुती 21 रुपया, सुरेखाबाई संजय जाधव एंदूर सामुती 21 रुपया, कैलासवासी कंटीराम बालू राठोड एंदूर सामुती 101 रुपया, रेणुकाबाई कंटीराम राठोड एंदूर सामुती 101 रुपया, संजय कंटीराम राठोड एंदूर सामुती 51 रुपया, तुकाराम रामजी जाधव एंदूर सामुती 11 रुपया, बाळू जयराम जाधव एंदूर सामुती 21 रुपया, युवराज बाळू जाधव एंदूर सामुती 21 रुपया, व्यंकट हरिचंद्र जाधव एंदूर सामुती 21 रुपया, रितेश दिलीप जाधव एंदूर सामुती 21 रुपया, ऋतुजा दिलीप जाधव एंदूर सामुती 21 रुपया और साथों साथ कैलाशवासी रतन हरिचंद्र जाधव, दुधाबाई रतन जाधव, गणेश रतन जाधव, सुरेखा गणेश जाधव, साईनाथ गणेश जाधव, अविनाश गणेश जाधव इंदूर प्रत्येकेरे सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट और साथों साथ गोवर्धन काळबा जाधव इंदूर सामुती 51 रुपया, कैलासवासी मुक्ताबाई गोवर्धन जाधव इंदूरे नामेती और साथों साथ व्यंकट हरिचंद्र जाधव, लक्ष्मीबाई व्यंकट जाधव, दिलीप व्यंकट जाधव, काय? शोभाबाई दिलीप जाधव, हरिचंद्र व्यंकट जाधव, प्रियंका हरिचंद्र जाधव इंदूर सामुती 111 रुपयारो बापून सप्रेम भेट दिने। और साथोसाथ धोंडीबा परसराम जाधव ओरे सामुती सुद्धा 21 रुपयारो सप्रेम भेट दिने बापून। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, तमार उपयोगेरी वात म बोलरो छु, एवढी ओवढी कोनी, बारकाईती सामळो, तमने समळायवाळ चले गे। आज बंजारा समाजे माई फार मोटो हानी हुई छ। संत रामराव बापू अन संत प्रेमदास बापू ये चले गे। ये जगेम सेवा त मळच, सोनो चांदी पिसा सेवा त मळच, पण समाजेर असे संत मळेनी, संत मळेनी। करताणी मेरे भाईयो, करताणी आब आपण ज्ञानवान छा। भरम मनेरो भरम भगाद सती दाऊद। सेवालाल तारी गुरबाणी। भरम मनेरो भरम भगाद सचित जगाद। भूती प्रीत भावनार भूत उभगाद। दया शांती प्रेम सेरे मनेमा भराद। ज्योतिराम सेवक तारो सत बुद्धि देला। आपण ओर करपाम बेसे सारू, पण आपल्याला काई करू लागी? अरे, आपल्यान भगवान आवडा मोठो धन संपत्ती योग दिनो छ। पण ये योगेरो, ये धन संपत्तीरो, मनक्या ई प्राणी देव छ, मार याडी ई देवी स्वरूप छ, पण आपल्यान काई करू लागे? सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। ए छोरा, ए भिया, ए मेरी याडी, शब्दे सामू ध्यान दो। सत्यशील का लूटो खजाना, सत्येर ई लूटो, खजाना लूटो, ई जिंदगी सजालो। मळी रे भाई, मळी रे भाई। बाद नहीं मिलेगा मौका। जन्म भर है धोखा। बुराई से नफरत करना। हा, हा। हानु आपण होतो आया, हानु गॅरंटी छ। नो, नो। करलिया सो काम, भजलिया सो राम। मर गए आपण, डूब गई दुनिया। जब ताणी जीवे माई जीव छ, हात पग हारेवाळ छ, शक्तिहीन वेवाळ छ, आखी जायवाळ छ, कान जायवाळ छ, पण बुढापे कोई साथ देवाळ छेनी। जताणी ताकद छ, ओताणी ये जीवनेन मीराबाई, जनाबाई, गोरोबा, तुकोबा। डॉक्टर भारत किसनराव राठोड यांच्याकडून कैलासवासी किसनराव बालू राठोड व कैलासवासी भीमाबाई किसनराव राठोड येंदेर नामेती, ओंदेर नामेती 501 रुपया हमार भजन मंडळीन दे मायच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ हमारे दिगंबर रामचंद्र राठोड, उमळाबाई, बरोबर छ? हा, कमळाबाई दिगंबर राठोड, बालाजी दिगंबर राठोड, अहिल्या बालाजी राठोड, तुषार बालाजी राठोड, विशाल बालाजी राठोड, तेजस्विनी बालाजी राठोड, ये परिवार सामुती, इंदुरे फॅमिली सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट दिने। और साथों साथ कैलासवासी रमेश रतन जाधव, इंदूर सामुती 21 रुपया। शांताबाई रमेश जाधव, इंदूर सामुती 21 रुपया। लता रमेश जाधव, इंदूर सामुती 11 रुपया। सप्रेम भेट दिने, धन्यवाद। विश्वनाथ रामजी जाधव एंदूर सामुती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट दिने छ। बापून धन्यवाद, धन्यवाद। काई मार समाजेर दिशाभूल करू, काई आदर बादर बोलू, मन तो खूप बोलते आय, खूप बोलते आय, एवढी एवढी खूप हसडते आय। कोनी, कोनी, कोनी रे भाईयो, तम सावध वे जाव, म मार मनेती कोनी केरो। साधु संत के, अरे नक्कल बोलेवाळ, नक्कल सांभळेवाळ, घेती देती दोन्ही नरकात जाती। अरे हम इम कना, तम मराठी समाजेम देखो, अरे एक शब्द वाया जायनी, मारो समाज आवडा ज्ञानवान वेर बात बे करतानी सत्यशील कालू। हम आंग कुणसे धर्मेम जाया, कुणसे पंथेम जाया, कुणसे योनीम जाया, कळा कोनी। अरे हमने जर देव बणेर छ, माणूसी मनक्या योनीम आयेर विये, आचे काम करन जाओ। जो आवडे जनासी, जो आवडे देवासी। कैलासवासी मुक्ताबाई गोवर्धन जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। गोवर्धन काळंबा जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। संतोष गोवर्धन जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। कविताबाई संतोष जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। विशाल संतोष चव्हाण जाधव, विशाल संतोष जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। कपिल संतोष जाधव, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, म जो बोलरो छु, तमार हितेर बोलरो छु। वरपर कोनी, बार काईती सांभळो, म तमारो सेवक छु। ई जो कृपा छ, प्रेमदास बापू एक वात केगो, अन ऊज वाट लेन म चालरो छु। काई को समाजे वास। धर्म जगाया, राम धुन गाया, गाते रिया। गाता गाता मर जाया। प्रेमदास महाराजेरो घराणो तमार समाजे सारू जीत जाय चलो गो। आज मारी भी 68 वर्ष रनिंग वेगी। अब हमारे संतोष सुद्धा छ, हा, कोरनार कार्तिक सुद्धा ये कार्यक्रम लेरे छ। वय भी एवढी एवढी कोनी, समाजेर हिते सारू। वेळेर अभावी म टाइम बढावनी, म एक भजन बोलतानी मारो कार्यक्रम जवळपास करेवाळो छु। करतानी फक्त तमरो जीव तुटच मारो, बुडत है जन देखवेना डोळा, की मारे समाजेन आची वात कोण किये, आच वाट कोण बताये? हो मेरे भाइयो, सत्यशील कालू ठोक जाना। माया मोह का है पसारा। अरे भाई वाह। कोई साधन नहीं है अधूरा। वाह, वाह, वाह। सतमूर्ति औषधि सारा। हमारे शंकर तुकाराम राठोड, वरताळा तांडा, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। लक्ष्मण बदवाडे, वरताळा तांडा, येरे सामती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद। डॉक्टर भारत किसनराव राठोड यांच्याकडून कैलासवासी किसनराव बालू राठोड व कैलासवासी भीमाबाई किसनराव राठोड वंदेर नामेती पुण्यती, वंदेर नामेर पुण्य, हमारे भजन मंडळीन 501 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। सई नम्रता अनमोल शक्ती। मूळ पाया ए भक्ती। चार दिन का मुसाफिर खाना। आशीर्वाद, सोपा भक्ती। संत केगे, अरे ऊंचा ऊंचा सब कोई चले, नीचा तो कोई चले, नीचा जो चले ते सबसे ऊंचा होय। नीचा म्हणजे काई? वतार, वतार म्हणजे काई? नम्रता। पाणी जर पडो तो किम धासच? वतारे सामू। चढ म्हणजे गर्व, चढे पाणी कोनी गोच। ओ मेरे भाइयो, भगवानेन जर तमार छाती बसार लेर विय तो, हा, भगवानेर नामन चिंतन करो, ओर छे नम्रता आयेनी। सत्यशील का लूटो खजाना। दुआ का मंत्र ले लेना। नाम कीर्ति का रूप बजाना। कहे प्रेमदास मन कर जाना। दर्शक, बोलता बोलता मार सामती वेळ वेगी वे, म तमने सेन माफी मांगू छु। मारो कार्यक्रम जवळपास करू छु, असो जाहीर करू छु। जय।